এতি রাতে আসি করি ডাক কে গো তুই কে গো এতি রাতে আসি করি ডাকুচু যে রড়ি রড়ি কে গো তুই কে গো তুই কে গো লাসর মনাই লাগে কাই আইছু চলি লাসর মনাই লাগে কাই আইছু চলি अरे नहीं सुना मैं जाना फिरी ये सुनो नहीं सुना मैं जाना फिरी नहीं सुना मैं जाना फिरी ये सुनो नहीं सुना मैं जाना फिरी উপরে পড়ার কুকরা গন্ধা তলি সাইকে আসি উপরে পড়ার কুকরা গন্ধা তলি সাইকে আসি তোমার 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 কলিয়া পেঠা দেখি করি সতগানি জোরে জোরে করে মরছি হ্যালো मामको मामको কাহার দিহে যে কুকুর রকত পুহুচে কা বলুচে সেরিয়া জীবন কা বলুচে এতে লজ্জা শর্ম টিয়ালা পরে বি নাই জিবার যে আমার নেই জানো মা হেনতা কে কোন নাই যাও মামগো আর চুর কি দুষ্কর তুই আসি চুমরপুর রে আসি চুমরপুর লাড়ে গেলে ডাকু আছো সুমধুর গিরা গো সুমধুর গিরা চুর কি দুষ্কর তুই আসি চুমরপুর গো আসি চুমরপুর লাড়ে গেলে ডাকু আছো সুমধুর গিরা গো সুমধুর গিরা লাসর মনাই লাগে কাই আইছু চলি লাসর মনাই লাগে কাই আইছু চলি আর নাই শুনে মই জানা ফিরি এ চুর নাই শুনে মই জানা ফিরি নাই শুনে মই জানা ফিরি এ চুর নাই শুনে মই জানা ফিরি যাহাবার কথা হেলান আর কে কে আসিছন যে তাঙ্কর না গাঁটিকে পচরে কিরি আসব যে কোতে জিমি যে মামু গো আ তো পিলা কান্না কুচা কুই করো নে কান্নাই পুড়ি আগে মই যে মামু গো ও তো কথাটা কইমি এ কথা গো ওগো জিমা গাটি কা আমার বাড়ি আড়ে তোমার বাড়ি আড়ে কাই গে মেরে মাতৃ ওগো তো ভেড়ি তুলি পরে তুই অলগা কাম করি নেই যাও তো ওগো কে গুটাই যে দেখি জিমা বলুছে এনে কো এনে কো તમે કૃષ્ણ ભગવાન আগে মামুকো କାହାଲା ଖୋଜି ହେଲ ସେଟା ଟିକେ କହିବ ତମ ଭଗବାନ ଲଗେଲି ମଜୁର ଚୁଲକେ କେନ୍ତା ଖୋଜି ହେଲ ঠিক আছে ঠিক আছে বাবরে মামুকো হে বাবরে তুমি খেদি খুদা নাই পারলো কা বলো আমার গেট রে জুগাই দেই রে তোমার দাদা যাইছন ননিলো কেমতা কর্মা বলুছে আ নাই যো কি বলো নাই যো হয় মামুকো খেননি এতকি বলো নাই জি বলো বনি নেই ক্যা বাবরে আজ্ঞা জনে আসিকি বাবরে সোনার গুটে মতে গুটে কান ফুল দেইছা দেইছন হ্যাঁ বাবরে টঙ্কার গজরার কান ফুল গুটে দেইছন বুঝি পারুছো আর আজ্ঞা পচরেইছন যে এতে এতে গলার
বাবুরে ই মজুর ঝাল পয় কাহলা মজুর র পয় কাহলা জানি করে খুঁজিছ সব কথা যা লগে যে তা কইছন তো কুকুরা কুকুরা পয় খুঁজে নেই পারলো কাকুলির পয় খুঁজে নেই পারলো ক্লাসিকার বড় মিঠা লাগছি রে বাবুরে মজুর র পয় কাহলা যে খুঁজিছ বলি কହୁছন হ্যাঁ ঠিক আছে আজকাল কা করো জানিছ হ্যাঁ বয়লার কুকুরা ধরিয়ে মার দে বলা পয় পুছ পারবো হাটা নাই নাই কাম দিয়া আছে হেন্দা গে মামু গো শুনো তো আর কিয়ে আসিছে মাকানা কহুছে গো রে বুয়া হয় গো চিনহানে কি জনানে ডর নেই লাগে কে আমা তোমার নিনি কা সমলে গিরি রাখি থাকো হেনতা কে হ্যাঁ মামু গো আর কিয়ে আসিছে মাকানা কহুছে গো ঢুলিয়া মামু বিচার করে আগা ঢুলিয়া মামু বিচার করে হিমর কুয়ারি ছাতি দুলকি যাউছে ডাক শুনি করি তার হিমর কুয়ারি ছাতি দুলকি যাউছে ডাক শুনি করি তার কিয়ে আসিছে মাকানা কহুছে গো কিয়ে আসিছে মাকানা কহুছে গো ঢুলিয়া মামু বিচার করে আগা ঢুলিয়া মামু বিচার করে ইমর কুয়ারি ছাতি তুলকি যাউছে ডাক শুনি করি তার হিমর কুয়ারি ছাতি তুলকি যাউছে ডাক শুনি করি তার মাও গো তারপরে কেনতা হয়েছে আর ঘরের ঘুষি আমার ঘরে নাই না গো যাইছ সে গো কষ্টরে হেম কাকে কইমি কাই বুদ্ধি করমি মন মোরে শিকাতর হেম কাকে কইমি কাই বুদ্ধি করমি মন মোরে শিকাতর सास ननद मर सोई पड़ी जा उठाले नहीं उठ जा सास ननद मर सोई पड़ी जा उठाले नहीं उठ जा ई गपरे कहले काय बोली कहबे ना पूजनी मोर मन ई गपरे कहले काय बोली कहबे नहीं पूजनी मोर मन কাহির চূড়া মরাইছে ঘর গো কাহির চূড়া মরাইছে ঘর গো ডাকুছে থর কে থর ইমর কুয়ারি ছাতি দুলকি যাউছে ডাক শুনি করি তার ইমর কুয়ারি ছাতি দুলকি যাউছে ডাক শুনি করি তার হেন নিয়ে যাহাবার কথা হেলানো আর যদি পঞ্চরে গিয়ে আসবো যে মামু গো আনো আগো নালে একলা যাসি পিরে জাগো কাঁ গো তো এই লোকে জম এই লোকে জিমি রে ওই মুই যাতে যাউছে ওই তুমি হেলো কে যো ওই জগো যাউছে রে মা কেন কেন ব্যাগ ধরে গাড় ছেড়ে তুই প্রশ্ন লোকাই যাও তুই লোকে কাই আউ এই লোকে টিভিরি গরি বুলি গরি আই গরি সমি যাউছে রে মা ঘরে হেনতা তাই যামু আর যাউছে আর থিবা ভাব যা দেখবো না হয় এ ব্যাগ ধরা রইখ্যা আগো
ওই খেয়া বলছ ইগা হ্যাঁ তোমরা আমি কেনতা বাগের দিছু ছই का हलालो का हला जर की का भिरकी है कि पले आसलो হ্যাঁ সর সর আইজ কেলো? সর সর সম্বে দেখর কি इबा बोग बुका के नु पले पुला की काउ कुआ के नु पले पुला आछन कारे हमर घर के सते बोलु छ लेस्टा धर के घिची नै आलो होय जागो এ ए बरे कांदू जो कहाँ गो কে রে হ্যাঁ जे गुटा कथा रे पथरामी কা কথা আমার নাগা কানা গো আমার না ए বাবরে কহি দেখায় মন না বাবু না হচ্ছে সুশীল নাগ ए আর মন না হচ্ছে কিরটি গুম্মা तिलाई फो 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 हो जन गो নাক নাক আমি অরিজিনাল লাগ ডেড়ু নুহেছি के जाने ছরে চুট মারমু 20 ঘারু থি বাজে ওই একা চড়ে জিপ চাবি যাব না জিয়া কহে বাজ এটা আমার অরিজিনাল না কহেনো যা जे बहुला নালে ইউটিউব রে খাই মারি का দেখো पले लो তাকন না পরে সুশীল নাগো আর কিরটি কানা বলে শুনা হলা হ্যাঁ হ্যাঁ হয়ে গেল না जे सुनो तो मैं तुमको का बोलसी जे इना पचरे के रायन केन सुशील नागर केन की रोटी जामे नाई चिने बोले नहीं कहि तो ओरिजिनल ना पचरे के आसबो जो হেটা নাই চলে হ্যাঁ নাই চলে তোমার সে আধার কার্ডটা দিও কেন্ডা সে চলবা আধার কার্ডটা দিও গো ইদারা চলবা কে নাই গো নি চলে নাই উমেশটা কাটা भी নাই এ বড় হাতাটা বলে মহা মুশকিল রে বাবু এ আমার ঝাঁঝবালাটা দেখো আগো না গো আমি গপুরু আইছো গপুরিয়া হ্যাঁ কেন গপপুরু হ্যাঁ কেনতা চুরকো লখন কাহা লাজে আসুছ का बोले लो গপপুরু আইজু বইলেলো का बोले গপপুরু কৃষ্ণ ভগবান আসিছান নন্দ যশোদাঙ্কর পুଅ হেলে কৃষ্ণ काना हला হ্যাঁ सते आसी छन जे नालो बनी तुमको विश्वास लागुचे না লাবা हां हमको ठोकु चन का बोलुचे তো नहीं क्या जदि भगवान आसी थिबे एतके निसारती काई जाबे परहर घर के हेले किछु नहीं थी বাবরে যার জানে ভাবতেছি বাবরে কার রাত আর কাই দিন ওই কার রাত 12 1 2 बजे वाला समय आबा সুবা না বো হক মোর মামু ঘর के मुई आउछे ওই हैं मोर मामू घर के आमी जे मुई डरमी बिल्कुल नहीं अचिंता नहीं जाएंगे कह केते ना गा पोजरौ छन नागो बाबू हां तमे जदि सिंह भगवान आसी छ कृष्ण हेंता हला में गुटे कथाटे पचरौचे गो কথা পজরাবো हाय हाय বুয়া কা কথা গো आमर इच्छा হ্যাঁ आमर इच्छा তোমার মনে মনে গুটে ইচ্ছা আছে গা हां বাবরে ওই কা কথা পজরাবো যে ছাড়ি বস অচিন্তা এটা সুশীল आग कृष्ण टंती आकाश मंडल कृष्ण टंती जमुनार जल कृष्ण व्यंग टंती अर्जुन कृष्ण टंती मनेत्र कजल जानी चुकिरे पामर और क्या कृष्ण तुई गो कहिबो बुझाई नहीं एक नंबर की 2 नंबर की 3 नंबर की 5 नंबर की 4 नंबर जी नहीं क्या गुटा गुटा करी कहबो आगो के कृष्ण तुई ग कहिबु बुझाई भयनकारी मनर बागादर तारी कहना मोतर गो फेरी कहना मोतर बांसी धर फेरी कहना मोतर गो বাবুরে কজল কে গলা কৃষ্ণ বইলে যমুনা কে গলা কৃষ্ণ বইলে আর তাকর ক্ষীরপিনী কে গলা আর কাঁকড়া কে গলা কৃষ্ণ বইলে হেলে আমি হে কৃষ্ণ আইজো ভালি আর কেন্ডা সে আসিছে আগো মরে নাম কৃষ্ণ নন্দ কুমার মু পরম ব্রহ্ম মু পরমেশ্বর
आग क्षण के हुए कटि अवतार गुण चिन्ह देउछ गाली हे तमर प्रेम प्रीति पाई आसी अछि धाए आर वृथारे देउछ गाली ब्रज बाली कृष्ण मो आसी चली परम ब्रह्म कृष्ण सुन चांद गोरी गो से कृष्ण आसी मुही आर गन गन कृष्ण दरकार बोले वाला कहि देबे ना बाबू आगो हेंता वाला नहीं चले हां हेंता वाला नहीं चले पूरा जेरोस्टा ने बगे हाँ, पूरा आगो गुटा कृष्ण गुटा। बोली करो जापरते मुला मुला नहीं हे मते कृष्ण बोली करो जापरते राधा माई सते गो माई सते हे कृष्ण बोली करो जापरते हे कृष्ण बोली करो जापरते राधा माई सते गो माई सते बाबरे कृष्ण काना जाजी बुझे गिरिटिया कहि देमा आगो कृष्ण बोली हेबे निक्षर मने तोर हेतु करो गो मने तोर सुर करा हे कृष्ण बोली बेनी क्षरा हे मने तोर हेतु करो गो मने तोर हेतु करा बाबरे से कृष्ण अक्षर दुई अक्षर किए बाबरे जीव परम से जीव हेले मुई परम बाबरे कृष्ण मेरे अक्षर गाना छे आर किए जुग्म करके ना देथिले ए गागर्भ मुनि नाम देले मते ए गागर्भ मुनि नाम देले मते राधा माई सते गो माई सते ए कृष्ण बोली करो जा पराते ए कृष्ण बोली बाबरे खाली हेंता कृष्ण बोले फेर ना होई केतेटा शब्दर वर्ण लागी कृष्ण हे जानि छो ककार मुख चंद्र सरुकार नेत्र मंडलम सकार बाहुजगलम नकार पादमेवते क रु षण चारि अक्षर के बाबरे जुग्म करी ए गागर्भ मुनि नाम देले मते ए गागर्भ मुनि नाम देले मते राधा माई सते गो माई सते शिष्य संतान बाबरे 100 टंका मुद्दे बाबरे से नारद पंचरात्र गोटे प्रमाण थिला ककार मुख चंद्र सरुकार नेत्र मंडलम सकार बाहुजगणम हणकार पादमे बते करुषण चारि अक्षर जुग्म करी बाबरे कृष्ण बोली जर के ना देवा लगी राजी ने हेली के गागर्भ ऋषि हेले देवगण माने 33 कोटी देवता से जगह बसिक रही छन समस्ते तांकर मन भितर खा चिंता करछन गागर्भ ऋषि तमे ना देवा लगे ते डरू छ चिंता नहीं करो आमे गोटे गोटे अक्षर है देमो सब जगह अक्षर जगह काने जुग्म करबो और तार पर जाके ना देबो पहले बाबरे से अक्षर माने के हे देले आगो में आगो को अक्षर गोटी को जे ये देखो ब्रह्मांकर बाचक बाबू रे को अक्षर गोटी को जे ब्रह्मांकर बाचक बाबू रे रु अक्षर गोटी को जे अनंत बोधक बाबू रे 100 अक्षर गोटी को जे
প্রভু ত্রিলোচন আজ্ঞা হন অক্ষর ঘটি কজে হইলে বিধর্ম অরুষানা যুগ্ম করি আজ্ঞা হইলা কৃষ্ণ মাই গো তরু করিছে কাকর বরুষি নাম দেবা তুমর নাম হইଥିଲା কৃষ্ণ আগো নব লক্ষ ঘর জান গো গপপুর যে ব্রহ্মাণ ধন গপপুর যে ব্রহ্মাণ হে দেবকী মাতা মোহর বসুদেব যে পিতা মোর গো বসুদেব যে পিতা মোর হে যশোদা মাতা মোহর নন্দ রাজা পিতা মোর গো নন্দ রাজা পিতা মোর হে গপপুরে ঘর জান সতে হে গপপুরে ঘর জান সতে রাধা মায়ে সতে গো মায়ে সতে হে কৃষ্ণ বলি কর যা পরতে মতে কৃষ্ণ বলি কর যা পরতে রাধা মায়ে সতে গো মায়ে সতে মাই গো কাকা শ্বাস লাগলা বলে খুলি দিও না কাঁ তুমি আগে বড়ুছ মুলা মুলা নাই নে আহা চা টিকে হেলে দেই বলছে হাই মুলা মুলা নাই খুলো নাই খোলা আহা হে কবার যদি ভাঙি করে সম্মু কেনা করব জবরদস্তি আর মোর মামু ঘর ডরমু আমি তো নাই জানি কে তোমার মামু যে ভাবি দউছু কি আমার মামু নাই জানে আহা বাবরে মোর চন্দ্রসেনা মামুকে সবুবেলে তার পাখে রই যার নাই চিনি বলুছ তোমার চন্দ্রমা সেনা মামু নাই ন ঘরে গগষ্টরে অগস্টরে হ্যাঁ হ্যাঁ কেন তোর আগে মোর ভঞ্জে আসুজন বলি লুকিকি দেখুথিবে গলা হ্যাঁ। দেখবি কেন দেখব মামু বা দুদিটা মামু গায়ে আগো কাহা লাগো ନାଇଁ ନ ବୋଲିକି କାହା ଯେ କହସ ତମେ ଏତେ ବଡ଼ ଗୋଟେ କେନ୍ତା ନାରୀଟେ ଯେ କହ ତ ଆମର ଭଞ୍ଜା ମାନେ ଆସିଲେ କେନ୍ତାଟା ଯେ ତମକୁ କେ ନାଇଁ ଚିହ୍ନି ଆମେ ହଏ ତମେ କେନ୍ତା ନା ଗୋଟେ ବ୍ୟବହା ଧକା ବାଲି ହେଇଥିବ କେନ୍ତାଟା କୁହ ଆଁ କେନ୍ତାଟା ଯେ କୁହ ବାବୁରେ କେନ୍ତା ଧକା ବାଲି ମାନେ ଜାଣିଛୁ ଯେ ଆଗ ହଁ শুন ହଁ আ কহ তো। নেই কালরানি যেতেবেলে যেন মথুরা কে গলে পছে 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 রথর পছে পছে দৌড়ুଥିଲି হেলে উল্টি করে বিটিকে নাই দেখলে আ সেদিন দেখিলে আজ চিনি দিদি কেতে ভাল পাইছন বলি পরীক্ষা করছিনু এ, কেন্তা সে মুহকে ভুলেই দউছ দেখিদেলে মতে ছাড়ি তুই রছিয়া এ গলু দুরিয়া এ কালিয়া এ কনহই রে এ ভুলি গলু মোর কেরিয়া মতে ছাড়ি তুই রছিয়া গলু দুরিয়া এ কালিয়া কনহই রে ভুলি গলু মোর কেরিয়া নে কালননি হেতকি দিন তো মথুরা কে যেন যাইছিলে মতে 4 দিন কথা দেখির যাইছিলে কেতে দিন আসল গো ধকেবাজ কপটিয়া ছন্দুয়া নাই গা আর তোর মোর ভাবর বন্ধন ভুলি গলু তুই ধন মনে পকা খায় কান আমার সে পুরোনা দিন মতে চালি তুই গলু তুরিয়া
करता हूँ मैं तुझे काल प्यार करता था मैं तुझे आज जुदा करता हूँ मैं तुझे आज जुदा करता हूँ छाड़ी गलू मथुरा कान्हू रे छाड़ी गलू मथुरा छाड़ी गलू मथुरा कान्हू रे छाड़ी गलू मथुरा एंता गुटे टाइम थिला जे भगवान भी मते साथ नहीं देले गो बाबरे जाने बिंदिया छे आसिकरी बाबरे बाबांकर हस्तरे बाबरे 20 टंका टे मुद्रा पुरस्कृत बाबू गो केड़े दुखर कथा जानि छ से कथा के भाबी देले मते केंता केंता लागि जाउ छे गो होय गो केंता है छे विधाता केड़े निष्ठुर देखु छे रे मजा दुई जन प्रेम कला रे मुई पाइली सजा विधाता केड़े निष्ठुर देखु छे रे मजा दुई जन प्रेम कला रे मुई पाइली सजा तोर मोर भाबर बनना भांगी देलु तुई दाना मने पका घाए कानो हमर से पुरुना दिन मते चली तुई गलु मथुरा माम गो तार परे केनता हेचे तू बेवफा जे मैं जान जाता तुझसे कभी दिल ना लगाता मामगो छाड़ी गलू मथुरा कान्हू रे छाड़ी गलू मथुरा छाड़ी गलू मथुरा कान्हू रे छाड़ी गलू मथुरा बाप गो वो जहाँ हमार कथा हेला हेला मोर सुना मुई गुटे कथा पचरौ छे फेर डाउट আছে দাল ए ननी डाउट केंती नहीं रहे कुह आ डाउट रहबा कि नहीं रहबा आगा हां का हो छ बोलु छे किछ नहीं हवा बाप गो वो तुम्हें जते बेले जन्म हेलो हां तुम्हें बंधुशाला का हाल जे जन्म नहीं थिलो हां आ हां हां और तमर माँ बापा के हाँ। कंस राजा कहाला जे बांधी कर रखी थिला
21টা কি 22টা তালা কবাট ভিতরে হ্যাঁ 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 নেই क्या হ্যাঁ का हालत तुम्हें काय पाप करथिले जे तुम्हें जाकर बंदीशाला जन्म नेलो ई कथा टिके बुझाई कर कहि दियो শুনলু বাবরে মাই ঘরে পচরাই ছাল হ্যাঁ তোমার বাবা মা দেবকী বা বসুদেবଙ୍କୁ ନେଇକିରି କଂସ ବାନ୍ଧି ବାନ୍ଧିକି ତାର ବନ୍ଦିଶାଳେ ରଖିଥିଲା ওই হ্যাঁ মাতা পিতাঙ্কর যুগ্ম নাই বাবরে মিলন সকাশে নহলে পুত্র সন্তান জন্ম হুয়ে নাহি তোমার মা বুয়াকে তো কংস বাঁধি বাঁধিকি রখিଥିଲା আজ তাঙ্কর মিলন কেন্তাকিরি হেলা যে তুমি যাকি তাঙ্কর রসরু বা তাঙ্কর গর্ভর জন্ম নেইছ আমার রাধা মাইঙ্কর প্রশ্ন আছে বাবু এটা আমার মা মানক লাগি সমস্ত লাগি সুন্দর কথাটে পচাইছন বাবরে হরিবংশর কথা হরিবংশ চরিত্র শুনলে বাবরে কর্ণ পবিত্র হয়ে যায় আজ হেন্তা কথাটে মাই ঘরে পচাই দিছন আগো শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুণ সজনী এথরে বুঝাই দেউছি গো মো জন্ম কাহানি আগো শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুণ সজনী বুঝাই দেউছি মো জন্ম কাহানি আগো যেতেবেলে কংস উন্মাদ হেলা আরে ত্রিভুবন ভয়ে কম্পি উঠিলা গো আম্ভে সহি ন পারিনু আরে মহি ভরা উষা শিবার নিমন্তে আগো মহি ভরা উষা শিবার নিমন্তে সজনী গো গুমানি রে আম্ভে দেব কি পাখকু গনো সজনী গো গুমানি রে আম্ভে দেব কি পাখকু গনো বাবরে যেতবেলে কংসন মাদ ত্রিপুরা মানে ত্রিভুবন সহি নাই হচ্ছে বাবরে ভগবান সহি নাই পারলে আর তারপরে সে কংসর গর্ভগঞ্জন করবা লাগি বলিকি দেবকী মাঙ্কর উদর যাই জন্ম নেবা লাগি দেবকী মাকে অর্দলি করুছন বাবরে অর্ধরাত্র হয়েছে বন্দিশালা গৃহরে যাই কৃষ্ণ ভগবান প্রবেশ হয়ে যাইছন বাবরে সেই কৃষ্ণ ভগবান বন্দিশালারে গাঁ বলিকি কহুছন যেতবে কৃষ্ণ ভগবান প্রবেশ হয়ে যাইছন মা তো শুই পড়িছন দেবকী আর একটা নিদ্রারে আগো সে শয়নে দেবীଙ୍କୁ কহিনু ধীরে মা তো গো মতে ঠাব দিও তোর গর্ভরে আগো শয়নে দেবীଙ୍କୁ কহিনু ধীরে মতে ঠাব দিও মা তোর গর্ভরে আগো দুষ্টকু মারিবি তো গর্ভ জন্মে আর কংসর অষ্টমল্ল সহিতে পুণি গো আরম্ভে স্বয়ং ভাবগ্রাহী আর মোর শঙ্খ চক্র গদা পদ্মকু দেখমা আগো শঙ্খ চক্র গদা পদ্মকু দেখমা জননী গো দেবকী গো মতে গর্ভে রখ দয়া বহি জননী গো দেবকী মা এ মতে গর্ভে রখ দয়া বহি মা গো আগো মা তোর গর্ভরে মধ্যে টিকে স্থান দে বলে যেতবে কৃষ্ণ ভগবান অর্দলি করে কান্দি কান্দি করে মাকে কହୁছ আগো তুই হেবু মোর মাত জননী মু হেবি তোর পুত্র জননী তু হেব মো হরে মাত মু হেবি তোর পুত্র মা গো মাতা পুত্রর ভাবর কথা এ দেখ জানিবে জগত যেতেবেলে তুই মোর মা হবু গো মা আর মুই তোর পুଅ হমি বলে যেতে সে বন্দিশালা গৃহরে মা মা বলে চিৎকার করুছে মা দেবকী তো শোই পড়িলে বাবু আর একদম নিদ্রা যেতে উঠি উঠি চাই চাইকি উঠি পড়লে তারপরে কহছন কিয়ে রে বেটা তুই কিয়ে মা মা বলে ডাক দৌছু যেতেবেলে বেলে হ্যাঁ যা যা অতি শীঘ্র এই জায়গার পলাই যা কংস যদি তোদের জানি পারবা বলে মারি হানি পকাবা যেতে শীঘ্র পারুছি এই জায়গার পলাই যা বলে হেলে কৃষ্ণ ভগবান পলাবে নাই গো মা মুই তোর গর্ভর জন্ম নেবার লাগি বলি আজ মুই তোর পুরকে আসিছে বলি বাবরে সে সময় আথি কানা হয়েছে জানিছু যেতবে দেবকী মা রাজি না হেলে দেখ আমার শঙ্খ চক্র গদা পদ্ম যেতবে বল দিছন দেবকী মা কাঁ বলিকি কহিলে
আগ দেবকী বইলা রে বিশ্বরূপ আর মো গর্ভে রখিবা আকু কাহি মো সখ্য তুই তো এড়ে বড় গোটে বিশ্ব ব্রহ্মাণ্ড ধারিটে মোর 4 আঙ্গুলর পেট এড়কি টিকে পেটে তুই কেন্দাকি রহি পারবু বইলি মা এটা দেবকী কହୁছন কৃষ্ণ ভগবান কো তুই যদি বিশ্ব ব্রহ্মাণ্ড ধারিটে এড়ে বড় সারা বিশ্বকে বুহি পারিছু হেলে এই 4 আঙ্গুলর পেটরে কেন্দাকি রহি পারবু বইলি আগ দেবকী বইলা রে বিশ্বরূপ মো গর্ভে রখিবা আকু কাহি মো সখ্য আম্ভে কহিনু ছাড় মনু ভয় আর তুম্ভঠারে মাতা হেনু সুদয় গত গর্ভকু যেবে যাবি আরে ভাড়া ভর কথা মা কিছু ন জানিব দেবকী গো জননী গো মুই তো পুষ্পটায়ে রহিথিবি জননী গো দেবকী গো মুই তো পুষ্পটায়ে রহিথিবি से नरेंद्र बाबू आसी से छोट सन्तान आसिक भाव में पुणी 10 टंका मुद्रा पुरस्कृत कर सर्वमंगलमय कर थांतु बनाने बार बाबू देवकी जो बेले बोले सही समय ए बाबू ना नहीं बोले मोर भाई माने तुम रड़ब बोले क्या ना कहमी कह तुम रड़ब तुमको बाड़ी के देमी है आग आसी इटा जेते मोर भाई माने सान भाई माने अछन इतिर भीतर जहाँ के पसंद करब तार लगे रहब हाँ नाले नरेंद्र के देमी हेन्दा तो बाबरे तापरे कहिनु आम्भे कहिनु छाड़ मन भय तुम भठारे माता हेनु सुदेव को तो गर्भकु जेते बेले जिमी बइले तुई किछि भारा भरे जानि नै पारु मा पुष्प कहते हला गुटे फूल बाबू हेन्ता फूल बराबर जाके तोर गर्भरे मुई जेते बेले रहमी बोली कहूछन हाँ बाबरे समय भगवान तंकर अवतार चेंज कर देले बाल्य अवतार धर देले बुझी पारुछु छुटिया छुआटे जेते बेले गले माँ माने देखबो छोट छुआ को देखले बहुत लालसा हो जायसन इमागो एंता सुंदर पिला गुटे पाइमी गाँ बइले आर सही देवकी माँ बंदीशाला रे बाबरे हाँ राजी कले हाँ आग जहूँ देवकी हेला सन्मत घर घन अंधकारमयत बाबरे जेते माँ देवकी हाँ कर देले हेन्ता हेले आ बेटा मोर गर्भरे जेते रहबो बोली कहि दैछन बाबरे लवली एवं प्रिया आग जहूँ देवकी हेले सन्मत धन रे घर घन अंधकारमयत अंधार रात होइछे घिड़घाड़ चिरचार करुछे बिजली मारुछे पान बरसुछे आग वसुदेव जाई देवकी कोले मिलिले ए धन रे आनंद इच्छा सुखे केली कोले जे मुई एकांते माया धइली आग ज्योतिष्वर रूप रे मुई पिता ब्रह्म जाई आज्ञा ज्योतिष्वर रूप रे मुई पिता ब्रह्म जाई सजनी गो मुई तो माता गर्भरे रहिली सजनी गो गुमानी रे मुई तो माता गर्भरे रहिली बाबरे ई जगह रे माई घर प्रश्न थिला तमर बापा माँ के तो बांधी बांधी की रखी देते तुम केन्ता प्रकार जाकरी बाबूरे जन्म नेल बोले हेले मोर बापा माँ के पहला नु बांधिक नहीं रखी थे बाबूरे नेगिरी गुटे घरे समय देखिए ताला मारिकी रखी थे हेले केते बेले बांधी थिला केते बेले बांधी थिला मोर माँ बापा के से कथा भी कहीदेमी बाबूरे से दिन के बेलाल के प्रथम शुद्ध स्नान सारी देवकी बाबूरे जो वसुदेव जाकरी देवकी कलरे मिली जाइछन बाबूरे तांकर अति क्रीड़ा सरीगला समय धिनु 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 बाबूरे गर्भवास हो जाइछन बाबूरे आज्ञा जहूँ 4 मास हेला संपूर्ण और दूत मुख शुणी कंस राजन जेनता एंता बतरे माँ के 4 मास होगला से समय बाबरे दूत कहते जेन माने माने जोगुआली माने जोगी गिरी जेन माने माने रही थे देवकी को से माने कहाँ बोलुछन ए आलो मकर हे देवकी 4 मास होगला नर नहीं काचबार की बाबरे 4 मास होगला न देवकी और नहीं काचबार न चल कंस के कही दमा बाबे जाके कंस के काम रे कहजन ए कंस राजा तुमर बहन जेन देवकी 4 मास होगला न तुम काना देखुछ आए कला कंस बाबरे जेते शीघ्र पारिछ गर्भ नष्ट करना हले घंटा काटी के सुरी देमी बोलुछि जहा को रखिबे अनंत आर किस करी पारे बलवंत सही समय बाबरे काना है छे आज्ञा जहूँ 4 मास हेला संपूर्ण दूत मुख शुणी कंस राजन देख बिन्हाणी राखी सिंकुली तैयारी आर मोर पिता माता पदे अंट करी गो नहीं बंदी घरे कला बंदी आर पिता माता नेत्री लुह झरु थाए
बाबरे मोर माँ कांदी पकाउଥାଏ ଜାଣିଛୁ हे भगवान मुई छटा पिला के जन्म करी जे कंस कचाड़ी कचाड़ी के मारी देउतला हरि आज फेर गुटे पिला मोर गर्भ आज आसिक रहला जे मोर भाई एते हुंकार मत आज लुहार सिंकुड़ी बाटे बांधी की रखुछे बाबरे मोर माँ जेते बेले मते गर्भरे धरी ता कांदी पकाउଥାଏ केते बेले मोर माँ के बांधी की रखितले जानिछु आज्ञा जहु 4 मास हेला संपूर्ण 4 मास होता गो माँ माने मोर मार गर्भरे में थिला बेले 4 मास इधर मोर माँ कांदी पकेले बाबू ए बाबू आज एते दुख कष्ट रे गुटे पिला पाइनी बोले आगो जहु 4 मास हेला संपूर्ण दुख दूत मुख सुनी कंसराजन बिंधानी डाकी सिंकुली तैयारी आर मोर पिता माता पादे अंत करी जे नहीं बंदी घरे कला बंदी और पिता माता नेत्रु हलु हजरु थाए सजनी को देखो दुख भरे कांदी कांदी सजनी को गुमानी को धन दुख भरे कांदी कांदी बाबरे आगो बंदी साले से तो कला को बंदी सेदिन अटई अष्टमी तिथि बाबरे जैसे बंदी सालर मध्य आर देव कि उदरमय जन्म हईले सुख्य जन सन्थ जन आज्ञा शुण हेतु आनंदरे सुख्य जन सन्थ जन आज्ञा शुण हेतु आनंदरे बाबरे जेते बेले मोर माँ मते जन्म कदा ए आगो आगो बाबुर बापा तुम्हें ये पुअर मुह भी मुई देखी नहीं पारे और जेते शीघ्र पार छता कि नेगिरी गपुरे छाड़ी देगिरी आस बोली गिरी मोर माँ कहि देले बाबरे जन्म कला मात्रे आगो चित्रसेन जे रात्र रे आसिले बजंती माला मोर गलारे देले आगो वसुदेव मोर बापा तम पात्रे फेडिले गो अर्धरात्र होइथिला आर मुंडे मते बही नेउथिला बेले सजनी को देखो पुष्कर मेघ बरसिला सजनी को गुमानी रे देखो पुष्कर मेघ बरसिला बाबरे आगो एपरी भाव गपे प्रवेश हेनु समस्ते देखी आनंद हेले आगो उत्तम जले स्नान कराइले जे हरिवंश चरित्र समस्ते देखी मत आनंद हो गले बाबुरे मागो यशोदा खने केन्ता पिलाटे हे देखी जिमा बोले आर गपपुर सभे जाक देखी आसी छन कहीदेमी आज्ञा तार कहीदेमी बाबुरे तार सभे जेते आसी जाई छन बाबरे आगो से तो थाई मारे ना भी काटिले तल हईला कुंकुम बलिले आर अगुरु काष्टरे जेते कदारु चंदन सुविधा लगाई आर जतने ना भी से किले गो मामोर जतने ना भी से किले जतने ना भी से किले माता माने मोर जतने ना भी से किले बाबरे मोर नाभि नला दस कि साइले आज्ञा 30 दिन रे भई रंगीली 40 दिन मुई पादे चलिली एंता गिर कांथी के धरी धरी चालू थाए फेर हिटी पड़ू थाए फेर एंता गिर लड़पड़ी गिर फेर जागिर कांथी के धरी धरी चालू थाए रे बाबरे आगो 30 दिन मुई भई रंगीली 40 दिन पादे चलिली 1.5 मास रे मोर फुड़िले कान आर शुभ बेले चूल से बांधे से दिन जे देखी यशोदा आनंद हेले आज्ञा हरिवंश द्वितीय खंडरे रही आज्ञा हो हरिवंश द्वितीय खंडरे रही आर 155 पृष्ठारे नारी बोले विपिन पद जोड़िले 155 पृष्ठारे नारी बोले विपिन पद जोड़िले बाबुरे से दिन मयूर पुछ खुची देते बोलिक कही हेले केनु आसी
अहो सुना सुख्य जन हे संथनर आज्ञा हो कुमार देव जे कार्तिकेश्वर बाबुरे से कार्तिकेश्वरंकर बाहन ओटे मयूर आज्ञा ताकू रखिथिले मंदिर जे कुमारी देवी को देले आगो से कुमारी देवी जे गप्य अधिकारी आज्ञा से कुमारी देवी जे गप्य अधिकारी सुख्य जन संत जन से तो यशोदा को देइथिले सुख्य जन संत जन आज्ञा यशोदा को देइथिले बाबुरे ई मयूर चंद्रिका थिला कहार पाखे बाबुरे कार्तिकेश्वरंगर पाखे थिला कार्तिकेश्वर देले कहा को बाबुरे गपर अधिकारी बाबुरे गोटे देवी थिले बाबुरे कुमारी देवी हाँ से देवी को जते बेले दे देछन बाबुरे तो संगे संगे जाइगिरी बाबुरे सही कृष्णंकर 21 दिने बाबुरे से माने कुमारी देवी जाकि यशोदांकर हाथ रे देइथिले हेले से मयूर पुछ का हला जे खुची जबलसन हेले मयूर पुछ गोटे कानाइटा जानछु बाबू आज्ञा से मयूर पुछ जे सुच्छ जीव तयार तार देहटी जे आज्ञा प्रसंग नहीं बाबरे आज्ञा से मयूर पुछ जे सुच्छ जीव तयार तार देहटी प्रसंग नहीं जे आज्ञा से मयूर पुछ रे जान आ राधा नाम गोटी गो लेखा होई अछि आगो में तुमको इने धरी जंग मरसना आगो से राधा नाम गोटी गो लेखा होई अछि आर मस्तके करिछि धारण प्राण धन ए बाबरे तापरे कने हला आगो से मयूर पुच्छ सुच्छ जीव तयार ता देहटी प्रसंग नहीं ए बाबरे आगो से मयूर पुछ रे जानो आ राधा नाम गोटी गो लेखा होई अछि आर मस्तके करिछि धारण प्राण धन कहे जय देव हेना मस्तके करे धारण प्राण धन गो कहे जय देव हेना ओ नरेंद्र बुआ हेला तो हेला कि नहीं सुनी सुना